तान्या। हाँ, बोल। माँ कित सै, पहले तू न्यू बता। माँ तो बाहर नै जा रही है। फेर एक बात बता, जब माँ घर नै ना थी, ना तेरा जेठ घर नै, तो जरूरी है यो खाट पर बिठाणा? यो तो इब्बे तो आया था, बैठ गया। ओहो, गेट कै सांकळ थी ना, गेट में तै कह दे, अक घर नै कोई कोनी, फेर आ जियो। प्रिया, तन्नै बेरा ना, तेरे देवर का कितना खास दोस्त है। ओ देवर का खास दोस्त है, तेरा के लागै सै, नू बता दे बुआ, देवर का खास दोस्त सै। मेरा भी देवर ही लागै है, और के लागेगा? मेरा तो जेठ ना लागता यो, मेरा भी देवर ही लागै है। मेरा भी देवर ही लागता होगा, अक मेरा जेठ लागै है, मेरे धोरै तो कद्दे ना बैठता आके। अरे एक बात बता मेरे ती, तेरे जेठ के कोई यार दोस्त कोनी? वो बाहर जा कदे आवै है कोई, घर भीतर भी ना बड़ै। फेर जेठ तो गाम की गाम में रहवै है, उस तै मिल ले हैं आके, वो तो फौज में बैठ्या है। ए तो जब वो फौज में है तो इननै के काम है, नू बता दे उसती। और जे किमे काम भी हो तो माँ धोरै आ जावै, तेरे जेठ नै बता दे, तेरे तै बड़े काम बतावै। थोड़ी वार आग्या, बैठ गया, और तो के है। बेबे, एक बात बताऊं, खुले आंगण का घर सै अपणा, अर छातां पर कै भी लोग देखै हैं, सुथरा कोनी लागता। या तो मैं आगी, जणू कोई काकी ताई होर आ जा तो चाणचक, तू तो गोडा कै गोडा भिड़ाए बैठी है। बहू है इस काम की? थोड़ी बहुत शर्म लिहाज कर ले ना, तेरा सगा देवर ही हो। ठीक सै जीजी। नू मुंह चढ़ा के ना बोलै। आ देख, नू की नू बुहारी पड़ी है। घेर में गई जद भी नू की नू पड़ी थी। के करया बेबे तन्नै इसा? बेबे, चाय बनाण लाग गई थी जिब यो आ गया था। चाय के सारे कुणबे की बनाई थी, गाम की बनाई थी? दो माणसां की चाय, 2 घंटे लाग गए उसमें। नू काम ना चालै। ठीक। और फिर चाय भी ना पी के गया, या के बात? मेरा आंदे भाज गया। काम की कहवै था वो। तो चाय तो पी ले माणस, फुर्सत में बनाई है जद। हेलो, हाँ जी, ठीक हो? हाँ, बस मैं भी ठीक ए हूँ। और के, ये अपनी भाभी नै मेरी छाती पे छोड़ गए, खुद तो जाके बैठ गए फौज में, या मेरी छाती फूकै आड़ै। दीपक आके बैठ गया थोड़ी वार खातर। मैं झाड़ू छोड़ के चाय बनाण बैठ गई, चाय पीण लाग गए हम बैठ के। फिर वो दीपक कहण लग गया कि मैं तो जाऊंगा घरां, मन्नै काम सै। मैं बोली, मखा दो घूंट चाय है, चल पी के फिर लिकड़ जाइए जल्दी ए। तो इतने में वा तेरी भाभी आ गई, वा कहण लागी कि यो मन्नै देख के चाय छोड़ के क्यों गया? बता, न्यू बोली यो म्हारै क्यों आवै सै? आवै सै तेरे जेठ तै बात करै, सासू तै बात करै, तेरे तै क्यों बात करै सै यो? बता, इतनी बात में बात का बतंगड़ बना दिया, कोई बात सै या? हाँ, तन्नै भरोसा है ना मेरे ऊपर? ठीक है, तो अपना भरोसा राखिए और उसनै समझा दिए, मेरे तै किमे नहीं कहवेगी। हाँ, ठीक है, चल। ओहो उत्तम, सारा गंदा होके आया बेटा। नुहा धुआ के भेजा था ना, और के समझाया था, मिट्टी में नहीं खेलना, पर तू ना माना कती भी, मैं तेरी पिट्टी कर दूंगी। छोड़ इसनै। ए पागल, नुहाऊं हूँ, गरम पानी धर राख्या है। मेरा हाथ सै, नवा लूंगी मैं अपने आप। देखियो। प्रिया, सुणै है के? अरे, के अभी दिमाग खराब कर दियो। प्रिया नै बोल माँ। बात के होगी? बात के है, वो लव का फोन आया था माँ, और वो गुस्सा में हो रहा था। क्यां तै? माँ, न्यू बोल्या मेरी बहू नै किमे कहण की जरूरत कोनी। तो बेटा, उस तै किसनै के कह दी? माँ, मन्नै कोनी बेरा, मेरे कन फोन आया था, उलाहने दे था बहुत। तेरे तै सुणाई कोनी गई? मैं कोनी सुणाई, न्यू बोल्या मेरी बहू खातर प्रिया किमे किमे कह सै, अच्छी बात कोनी बोल्या भाई। इसा के कह दिया? प्रिया, ए बहू, या भी बेरा ना क्यां में बड़ी रह है। बड़ी के रह माँ, सारा दिन खाई जा है। अच्छा, काम भी याए करे सै? काम के काम करे सै? के काम करे सै, तन्ने थोड़ी दिखेगा। अरे। आए, के बात होगी इसी? लव का फोन आया था इसके धोरै, अर छो में हो रहा था, बता न्यू कह तन्ने किमे कही है छोटनी बहू तै? ओहो, माँ। तेरी जबान कोनी डटै के? पहले आराम तै पूछोगा, के कही अर के ना कही। माँ, एक बात बता। ना तो तू घर नै थी, ना ये घर नै थे, मैं घेर में जा रही थी। अच्छा। और वो दीपक आ रहा था, आड़ै ही खाट पे बैठे दोनों जने चाय पीण लाग रहे थे। मैंने के गलत कह दी? मखा बेबे, आंगण आला घर सै, अर छातां पर कै काकी ताई भी देखै, सुथरा कोनी लागता। हाँ, तो तन्नै तो ठीक ए कही है। उसका घर आला जै किमे नहीं कहे तो तेरे के दिक्कत सै? दिक्कत क्यों ना जी, दो बात तो हमने सुननी पड़ेगी। वो तो दूर देश में बैठा है। घर में तो हम रहवां हां, नू अच्छा लागे के? कोई मुंह उठा के आ जाएगा फिर तो इस घर में। एक बात बता दूं, घर में चाहे 10 बहू हो अर एक भी काम ना करे ना, तो मोहल्ले में नुए बात होया करे, अक पड़ोसियां के बहू काम कोनी करे। तन्ने समझ कोनी के कत्ती भी, हैं? अगले के कोई दिक्कत कोनी, तो थारे के दिक्कत है? मेरी बात सुनो, वो आवे तो उसके धोरे है, बैठे उसके धोरे, चा पाणी उसकी गेल्यां पीवे, बत्ते भी उस गेल्यां मारे है, अर बाहर बात नू चालेंगी, अक मंजू के बहुआं धोरे अड़ोस पड़ोस के देवर आ बैठे हैं। जब सारे हो, जब आ जा, कौन नाटे उसने? पाछे तै क्यों आवे? अरे इसी तो मन्ने किमे गलत भी ना कही माँ, नुए शिक्षा दी थी बेबे, जब माँ तेरे जेठ घर ने ना हो तो ना। आए बेबे, इसा के कहा है मन्ने तेरे ती? तन्ने के मतलब है मेरे तै कहण की? जब मेरा खसम ए कोनी कुछ कहता। फिर अपने खसम के धोरे चली जा, जै इस घर में रहेगी, म्हारे बीच में रहेगी तो बेबे गलत सही कहां भी के? गैल ते लेके आई थी के तेरा खसम? तो माँ, जब उनने मेरे ऊपर भरोसा है, मैं इसी सूं कोनी। बेबे, हम भी इतना गलत कोनी बताते, पर दुनिया गलत सै। पर काल ने दुनिया का मुंह कोन पकड़ सकेगी बेबे, समझी? अर बाहर तन्ने नी, माँ ने लिकड़ना पड़े है के तेरा जेठ ने लिकड़ना पड़े है। कोई कहेगा तो इन्ने तै कहेगा। देख, क्यूकर जबान ने चलावे है। तो या कौन सा गलत कहण लाग रही है? सही है, कह सै या। इसमें तो इतनी समझ सै कोनी। मेरे आगे पचर पचर बोले है या, इसके दो काढ दूं। तम क्यों छो मारे हो मेरे पे? गलत क्या कह दिया मैंने? यार, घरे कोई आ भी जा। फिर पीछे तै होगा के? हम भी तो हां घर में, हमारे आगे आ जा, के बात होगी? माँ, पीछे तै भी आ जा, फिर गेट की गेट में कह दे भाई घर में कोई कोनी। हाँ, सीधी सी बात है, क्यों बिठावा घर में? फिर बिठा लिया, कोई जुल्म हो गया के? ले, तू भी उल्टी बात लेके जान लाग रहा है। कोन लाग रही है बात? मेरी बात सुन। बाहर चली जाएंगी ना, जद बड्डी लागेंगी, समेटनी मुश्किल हो जाएगी। बड्डी, डटे, डट की बात करे। इसका घर आले ने कोई एतराज कोनी है, तू नहीं बोलेगी। जै इब काल बोलगी, खाल तार ल्यूं तेरी। तो म्हारे घर में नहीं आना चाहिए वो छोरा। किसका? समझ गया? लव ने कह दिया और तू मान गया, क्यों? उसते बड्डा है तू। सारे बिघन तेरे हैं, तेरे हाथ टूटेंगे। ठीक सै, आज के बाद मैंने तो सौगन खा ली, हाँ। जै कती भी बोल दूं तो। कती भी बोल दूं तो। तू धर ले सिर पै ने। तो सही सै वा। फेर गरीब माणस आए करें। तेरे धोरे कोनी आते, बस इसके धोरे क्यों आवे हैं, नू बता ने। बसदे घरां माणस आए करें। ठीक सै, इज्जत आला कह्या करे आदमी। तेरे समझ में कोनी आवे, हाँ। मूर्ख इंसान। तम ही तो गलत बना दिया ना किसी ने, थारे दिक्कत है कोनी। क्यों? क्यों? के घोल के पिया दिया इस बहू ने, जो इसकी मेर में बोलण लाग रहा? मेर में के बोलूं हूँ भाई साहब, वो बाहर रहे तड़के न्यू कह, मेरी बहू ने दुखी राखो सो तम। ये दुखी राखना सै। हाँ, किसे को बालक ले आओ तो सुथरी ढाल राखे करो। इसने ज्ञान तो क्यां का सै कोनी। ज्ञान सै। काल ने लोग बेरा ना के के बोल देंगे म्हारे बारे में। टाबर सै, समझा दे। अरे म्हारे बारे में के, तेरी बहू के बारे में ही बोल सके है। मेरी बहू के बारे में बोल दी, खाल तार ल्यूं। हाँ, खाल तार ल्यूं। काट दूं तो कुहाड़ी आला। मेरे कोन लागते ही है ना। देख के सांग कर राख्या है। ये बहू तो ध्यान देवे कोनी, यो कोनी इसने फेंक देवा रंगा में। सजा के धर राख्या सै यो। के कर रही है भागवान? संगो आऊं थी, थम तो ध्यान देओ कोनी। मैं रोजाना एक जिक्र सुणू हूँ घर गृहस्थी के बारे में। मैं के बताऊं? टाबरां के जिक्र सुणू। तो मैं के बताऊं, आगली समझे कोनी। तू कित रह है? मैं तो सत्संग में जा रही थी। तेरे सत्संग में गेलते ही लटसंग होण लग गया। इस लटसंग ने सुलटेगी के सत्संग ने? कम ते कम आबरू राख घर की भागवान, दो बहू रही तेरे, आड़े कर सत्संग घर में। दो घड़ी बैठ जाऊं, मेरा राम का नाम आड़े बैठ के ले लिया करे, बाहर ना आणना जरूरी कोनी। जब तू घर ना हो तो क्यों कोई बाहर का हो जाओगा? बाबू। हाँ बेटा। तड़के ही पहले खुंड बजवा दियो। तो इन बातों में तो भाई खुंडे बाजेंगे। हैं? मेरी माँ ने तो शर्म आनी चाहिए, न्यू ले वो छोरा क्यों आ गयो घरी? बाबू, न्यू बता, कोई घरी कोनी आओ? एक बात बता बेटा, घरी भी आया जा आखिर, लेकिन कार व्यवहार ते, माणस चारत, ये थोड़ी है, ये एंड बैंड जिक्र सुनांगे। एंड बैंड कोई जिक्र कोनी बाबू, घरी तो कोन जा किसे के? जाना सब ने पड़े है, व्यवहारिक आदमी ने सारा जाना पड़े है। तो फिर बाबू, अन्ने समझा किमे। वो घणा बुड्ढा सै के, मुंह उठा के जब भी आ जाए वो छोरा। हाँ, मैं भी जाऊँ किसे के घरी, ठीक सै ने, सबके मैं बैठू सूं। फिर तू तो इसा सा है कोनी। हाँ, तो फिर? हमने बेरा कोनी तेरा। बिना आग के धुआं कोनी उठ्या करे स्याणी, ठीक? आग होगी तो धुआं उठेगा, ये जिक्र सुनो तो ना, घर में संभाल के राख, इन बहुआं ने संभाल। ले। ठीक, और घर ने टिक्या कर, घणे सत्संग सत्संग चक्कर ने छोड़ दे। ठीक सै, मैं तो घर ने टिक जाऊंगी, और फिर भी आया तो और? पाछे ही पाछे देखी जाएगी। तू तो तेरे पायां पे हो, इन बालकां ने पायां पर राख, ढंग सर राख इनने। तो थम भी कह सको छोरा ने, भाई मेरे बालक तो घर में रहते कोनी, तू क्यों आया कर, किमे काम हो मन्ने बता। तो मैं कह दूंगा, इन बहुआं ने कौन कहेगा, टाबरां ने किस तरह कह दूंगा मैं? बहुआं ने मैं समझा लूंगी। ठीक। हाँ, और बड़नी तो ठीक सै, या छोटनी ना मान रही। मान जाएगी, क्यों नहीं मानेगी, छोरा का जिक्र करे। चपर चपर बोल रही थी आगली तो, मेरा लोग मना कोनी करै जब मैं तो बैठाऊंगी नुए, बात करूंगी। इतनी छूट भी अच्छी कोनी होंदी घर में बालक नै, लिमिट की होया करै। तो ये बात समझाऊं के ना समझाऊं? हाँ, तो तू समझा करे, तू सवेरे पहली झोला ठावै, तुम देखता रहना धोरै पावै है। बाबा, ये दो जोड़े हाथ, माफ कर मन्नै, समझा लूंगी अपनी बहुआं नै। समझाया कर। हाँ। माणसां आली जो, ठीक सै ना? मेरे में कमी छांट दे हैं वे। खल लेके आनी थी, कद लेके आओगे? कल खातर सेठ पै फोन करया था। अच्छा। हाँ, जो पिकअप आया करै हफ्ते, वो तड़के या परसों आन के गेर जाएंगे। ठीक सै। अर खेतां नै संभाल लिया करो बीच बीच में जाकर नै। ये खेत में तो, ये तो आता भागवान सब दिन बांस की मारेगी के। तो मन्नै के बेरा, मन्नै के बता के जाया करो। तो सारे के घर नै बता के जावां खेती बाड़ी की। बताना चाहिए कि मैं जाऊं। चाहिए, हिसाब से बताना चाहिए। चाय। बाबू नै भी पकड़ा दो। चाय ले आई बेटा। हाँ बाबू। यार काम धाम थारा। घेर में कोनी गई तू? माड़े हो, डांगर पशु वाला। बाबू, आज घेर में छोटनी चली गई अर गैल उस छोरे नै लेके गई है। बताओ, वो के काम करण देगा? छोरे नै तो आड़ै छोड़ दिया रे। कोई ना, लेगी तो आप संभाल लेगी। ठीक है। अर उसनै टाइम लग जाएगा। संभाल लेगी वा, डांगरां का करेगी, कुछ छोरे नै संभालेगी। आगली नै विश्वास कोनी म्हारे पै के ढंग तै राख लेंगे बालक नै, जब लेके गई होगी साथ में। बेरा ना बाबू, किस चीज की नफरत बढ़ रही है उसकै। छोरा नै कद्दे ले ल्यो हाथ में तै न्यू खोस ले जाए ज्यूकर पड़ोसियां का हो। कोई के थारा या घरवासे की राशिया की समझ में नहीं आ रही, के थारा समझ में आ रही, वो काम लाग जा तो बुरी लागे। हम तो ठीक ए करां हां। ना करे तो बुरी लागे। ठीक सै श्याणा, हमनै तो म्हारे में कमी दिखेगी दोनों में। ठीक सै बाबू, हम तो खुद न्यू चाहां वा काम करण लाग जा, अर माँ बढ़िया हेल्प करण लाग गई तो ना टोकियो। और छोरा नै आप संभालेगी, बेरा पाट जाएगा। बाबू, खेत में कोन जाओ आज थम? हाँ, जावांगे भाई, आज या तेरी माँ भी न्यू कह, मैं भी खेत में देख के आऊंगी, किसी की फसल बाड़ी खड़ी सै। माँ, गोडे जवाब दे देंगे, रहण दो। ए, हांड फिर आओगी, हाड खुल जाएंगे, या पड़ी रहे खटोली में, के सत्संगिया में रहे। ठीक सै तो तावले आ जियो माँ, इतना मैं रोटी बना ना। झोला ठाकी किते सत्संगिया में लिकड़ जाई, फिर अन किसके डेरे में पाओगी। चल खेत में चलां। फालतू में तो ना हांडती। और रोजाना डेरे में हांडी जाती। हाँ। सिस्टम रह रहा किमे। न्यू कोनी खेत क्यार का करूं, घर का करूं। थोड़ी बार घाम सेक लूं, फिर घेर का काम निपटाण जाऊंगी। जुकाम इसी लागी मेरे तो। प्रिया, मैं एक बै ना ये सूट फिटिंग के दे के आऊँ हूँ और इन्हें भी गेल्यां लेके जाऊँ हूँ और घेर का काम मैं कर आऊँगी, तेरी तबीयत खराब है। ए ना, मैं आप कर आऊंगी, बस थोड़ी देर घाम सेक लूँ। ए कोई ना, मैं कर आऊँगी, तू रहण दे। फिर इसनै क्यों लेके जा है? फिर मैं अपणे नै अपणे आप संभाल लूंगी। घेर में दुखी हो जाएगी, यो भी दुखी कर देगा, पूरा माटी में भर जाएगा। कोई ना, खेलण दे, बालक तो खेला ही करें। पर आज के हो गया इसकै? किन्नै सूरज लिकड़या, घेर का काम मैडम आपै करण चाल पड़ी। ठीक सै, चोखा काम करेगी वो भी सुथरा, मैं घर का निपटा ल्यूंगी। वो भी आज संग कोनी थी। हाँ, बढ़िया है। माँ बाबू। हाँ रे। मैं जा था खेत में, तम ही खेत में जाके आए के? खेत में चले गए। और? थारी बढ़िया बताओ थी, नाले माँ बाबू खेत में जा, मैं भी इन्ने जा था। माँ ने धक्का कर लिया, बोले, "चल खेती संभाल के आए, बड़ा खेत का।" और नहीं, हाँ, खेती कई दिन हो गए थे जाए, आ जाए के एक जगह जाके ना। ठीक। बाबू, बैठ जाओ। वो धोलिए पाणी लगा लियो के? पाणी लावैगा भाई, वो इतो लेने नाणे में नून कर लाए है, मेरे का खत्म कर परसों में जोड़ूंगा मैं। अच्छा। हाँ, पाणी ले ला जाए, निनाण कर लाए है काम। प्रिया, ए बहू, रोटी खा ली बेटी? पर ले गया तो थोड़े हल्के लागे बाबू हैं। टिब्बा ठीक सै बेटा, और सामान दे, बाड़ी ठीक सै। बताओ थी तेरी बूढ़े मैं। आ गए भाई। बेटा, रोटी खा ले दे भाई हमने। हाँ बाबू, खा लो। आए, वे भी तो नहीं आए हैं घेर में ते। मामा, कोनी आए इधर। अरे छोरा है तुम। वो भी गेले है बाबू, वो एकला कितना होता। तो मार तेरी माँ तो खेत ही घूम आए। माँ, टाइम लाग गया होगा, वो भी वहाँ पाँच सात सूट लेके जा रही थी, वो कहती ढीले हो गए, फिटिंग करवाऊंगी इनकी, तो उनका काका रामेहर होर के बैठ गई होगी। तो इतना टाइम थोड़ी लाग गया करे, बालक भी गैल है, उसने देखना चाहिए, भूख ना लगी होगी उसने। ए माँ, तू क्यों गैल पड़ रही इतनी उसकै? उसके गैल के पड़ूंगी, देखना चाहिए उसने, घर में आ जा भी, अपने काम धंधा और भी होवे है। थारे धोरै नंबर रहे काका के, कर दो फोन, भेज देंगे। ए, फोन तो मैं कर दूंगा भाई, बाकी इतना टाइम तो को लाया करो, काम धंधा में आज की हो रहा है। उसने काम की चिंता हो सै कोनी, बालक की तो होनी चाहिए। हेलो, अरे राममेहर, म्हारे बालक आए के भाई आड़े तेरे कानी। अच्छा रे, चल, कुछ दूं भाई बालकां को। क्या है बाबू? उड़ै तो कोनी भाई, तू बताओ तो बेटा। तो प्लाट में होगी। ओहो, प्लाट में के ले थी इतनी देर? प्लाट में लगन लिखा जा रहा है। तो बैठ गई होगी किन आपकी सखियां कन, सहेलियां कन। किस्से धोरै कोनी बैठे। चलो एक बार घेर में देख के आओ। जा रे, गैल जा। डांटता ही वो छोटा हाथ छोरा है, कि उसने ही भूखा मारेंगे। जा सो बाबू। इब उसने देख के आओ महारानी ने, अपना आप तो किमें समझे कोनी है। तेरे सत्संग के खोए खुदा हंसाए। घेर में भी कोनी, इब कित जावां? मैं तो सारा देख आयो, रामफल होर के भी जायो, धन सिंह के भी जायो, जाया करती उड़े सारा जायो। वे अरे भाई, कित घूम रहा है? अरे भाई, कित घूम रहा है? राम राम देवर, ठीक सै? राम राम। अरे यार, हांडा के थे वो म्हारा बहुड़िया ने, उसने देखने गए थे। अच्छा। अरे बताई पाई कोनी, घेर में गई थी। सारा जाए हम तो यार। अरे तेरे एक बात का बेरा लग गया हो, थारे दीपक पड़ोसी भाज गया। हैं? हाँ, और थारी बहू का भी नाम आ रहा भाई। बहू का नाम? तमने बेरा ही कोनी। ना भाई, अरे हमने के बेरा देवर, हम तो घेर में ढूंढण जा रहे थे। तम ढूंढ रहे, आ जाइयो। घर ने चलो तावले। माँ, बाबू। ये क्या हो गया? भाई की बहू भाज गई। हाँ? हाँ माँ, और उस दीपक गेला चली गई। हम तो कति के करांगे, क्यूकर बाहर लिकड़ांगे? तो भाई हम खड़े बैठो यार। इस तरह करते बात करो। बर्बाद हो गया हम तो कति है। बाबू, तेरी तो पगड़ी माटी मिला दी। न्यू कह करें, के तो इसा जाम जा और के इसी आ जा। वो तो आ गई बाबू अपने। बेटा, पायां तलै कर। मैं न्यू कहूँ थी, पुलिस केस करके देख लो ना। पुलिस केस तो क्यों भाई, वो आपकी मर्जी तो गई सै, उसने सोचनी थी। तू के कदम उठावै है? बाबू, न्यू कह्या करें, जो घर की इज्जत ना राखे ने, वो घर का कोनी होंदा, आपणी कोनी बाबू वा। और अगर आपणी होंदी ने, तो अपने घर के बारे में सोचै बाबू वा। देवर ने के कहोगे फोन करके? वो इतनी दूर बैठे, उसने तो क्या ही बात का बेरा भी कोनी। इब के कहना था, जो बन गई, वो बन गई बाबू। हैं? अरे तो के बात होगी? 20,000 उड़े 25 हो जाएंगे, 5,000 रुपये और गेर दे। अच्छा, दिए कोनी के मन्ने यार, टाइम पे इसी बात करत है। अरे घर का सामान लेना है यार, थोड़ी समझ यार सिचुएशन, गाल ना बके करिए। ठीक है। अरे ते तो के करा, कितनी माँ धोरै रहा करे। के हो गया? इन्हें गेली राख्या और चिपट रहा हो। अच्छा सुन, राशन तो किमे कोनी घर में, और वे चावल थे, वे चावल मैंने बना लिए, और वो किराया आला भी आया था, किराया भी देना है उसका। तो मन्ने मना करी है के कोनी देवां? अर चावल थे के सारे बना लिए? ईब बन गए ने, बालक भी, आप भी हो, मैं भी हूँ। मन्ने के कही थी, एकली आ जाइए, इसका भी तो इतना खर्चा हो जा है, आराम तै किराया दिया जा उसमें, तन्ने तो दिखे कोनी, मन्ने देने हैं ना धोरै तै। ईब इसके बिना ना मैं नहीं रह सकती। और तो या मन्ने नू कोनी कही, इसके बिना तू रह ले, इसने उड़ै छोड़ आवा रे, कदे कदे मिल आवा रे। जरूरी है, और गेला रह जाएगा तो क्या हो जाएगा? अच्छा, गेली रह जाएगा तो मेरे पे कोनी उठे, किसे बालक ने भी पाल लूंगा के मैं? या बात तन्ने पहले खोल करी होती ना। कही थी, मन्ने नू कही थी, ता आ जाइए, तन्ने चाहूं मैं, बिराना खून कोन पड़ा मेरे पे, गंदो खून है। कुछ ज्यादा नहीं होण लग गया? के होण लग गया? घणा तो बोला मन्ने, कमाता धमाता सै कोन्या और बालक ने और वो करे है। जब तेरी औकात ही ना थी घर चलाने की, जरूरी था मैं तो कहनी प्यार करूं नू और वो। तन्ने कमी है क्या है की? हैं? कमी है, कमी है। कमी है, कमी है। परसों उड़ै बाजार में लेके जा रहा था, बोला यो सूट दुआ दे, वो सूट दुआ दे, 5,000 रुपये खर्च करवा दिए। तो तेरे पाछे मैं सब कुछ छोड़ के आ रही हूँ, दबावेगा और कोई कोनी आवे दुआन खातर। फेर नू क्या का औकात कोनी, वो कोनी, इब घणी बोलण लागी तै। बालक के ऊपर है ना, घणे डठोरे मत दिखावे। तो मेरे पे कोन पड़े, ईब कुहा ले ची फेर कुहा लिए, और ना मैं कदे इसने अपना मानू। एक बात सुन ले कान खोल के, अगर इसने अपनाओगा ना, तो मैं तेरे गैल आऊं, ना मैं तेरी गैल कोन्या। अरे मैं तो ना इसने इसके बाप के घर में लेके जाऊंगी। कोई कोनी ओटे उड़ै, कदे राजी हो रही हो। कोई क्यों कोनी ओटेगा? जब तू नू कहवै ना इसने, तेरा खून कोन्या, यो उनका खून सै, वे ओटेंगे, और दाऊ ओटेंगे। हाँ, दिखे ना बड़ी ओटण आली। आजा बेटा, चल, इन्हें छोड़। कमाणा धमाणा तो सै कोनी इसने। ते कितनी बोले जा, खामखा ए धर दूंगा दो चार। बेटा। हाँ माँ। के करे बैठ के उरे, हैं? के करा था माँ? थम बताओ। अरे, तेरे तै बात करनी थी। बोलो। नू अच्छा कोन लागे तू, बाहर ही कोन लिकड़ता। तो मैं इब के निकलूं बाहर? तो इसमें तेरी के गलती है? वा तो बेशरम काला मुंह करके चली गई। मैं तो तन्ने नू कोन देख सकती। मेरी बात माने ना तो दूसरा ब्याह कर ले बेटा। ना माँ, मन्ने किम्मे परथाव ना करना। क्यां तै? माँ, जब एक नै ही पार ना बसाई, तो दूसरी कित तै बसा देगी? बात तो तू ठीक कह सै। फिर बेटा, हाथ की पांचों आंगली बराबर थोड़ी होया करे, हैं? अर सारी जिंदगी पड़ी है तेरे आगे तो। माँ, इब तो थम और बाबू हो, अर थारे खातर ही जीऊंगा और अपनी ड्यूटी करूंगा बस। अरे, हम तो सां, अर फिर कै दिन बैठे हां, 2-3 साल बस, पाछे तन्ने भी तो सहारा चाहिए। ना माँ, इसा सहारा की जरूरत कोनी। ना बेटा, फिर तो म्हारी आत्मा तो नुए भटकेगी, म्हारा बालक जब पीछे नू अकेला रहेगा तो भटकेगी, बता। भाभी और रह यार, इनके गैल रह लूंगा। भाई भाभी इब तो ठीक सै, पाछे के बेरा इनका भी मन बदल जा, हैं? तन्ने दो टूक ना मिलेंगे, समझ जा मेरी बात ने। ना माँ, तू छोड़ इन बातां, आजा चल, मैं ना करूँ। पागल हो लिया छोरे तू तो, भाज लिया आगे होके ने। ए भगवान, उन मजदूरां तै नू कही थी, अक यो भी साम जाइयो, पर ना कोई काम। तान्या, उत्तम, बेटा, बेशरम, माँ। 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 हाँ। बाबू। ए, यो कित आ गया? हैं? इसकी बेशरम, तन्ने शर्म कोनी आई के? अरे तू के मुंह लेके आई है, नू बता दे। देखिए छोरा की हालत, संभाल लिया के तन्ने अर तेरे यारां ने, बोलती कोनी इब। अरे इब तेरा इस घर में रह भी के गया है? सब कुछ तो बर्बाद कर गई तू। अरे यो मेरा भाई, इस कानी भी कोन देख्या तै, तेरी इतनी खूल करी है। अर बाबू की पगड़ी, किमे ख्याल कोन करे तन्ने। तेरी खूल करी तो इसका मतलब यो कोनी कि तू कुछ भी करेगी। मैं बहकाई में आ गई थी, मेरे तै गलती हो गई। इस घर तै निकल जा, इस घर में तेरा किम्मे लेना देना कोनी है। और जिस दिन पैर ठा के गई थी, उसे दिन तेरा इस घर तै रिश्ता टूट गया था। मेरी भाभी। बाबू, देखो ना। बेटा। हाँ बाबू। कितनी समझदारी की भी कर दिया करो। हो रही है बाबू समझदारी। भाई, जो होनी थी वा होगी। इब है ना घर बसाणा में फायदा है। इस कानी देख ले यार। भाई, मैं सिर्फ यो छोरो राखूंगा और इसकी मैं शकल ना देखनी चाहूँ, ना राखनी मन्ने इस तै। देखनी तो हामी भी कोन चाहवां भाई शकल इसकी, लेकिन मजबूर हाँ, के करां भाई। अर किसे घर बसाण की बात करो थम, या घर बसा देगी के, नू बताओ। हमने बेरा है घर कोन बसावै, घर बसावै तो पहली बसावै रिया। इसने म्हारा काला मुंह करवा दिया पूरा परिवार का। तन्ने बेरा है, जब तै तन्ने यो काम करया है ना, बाबू घर तै बाहर कोनी गया है, माणसां के बीच बैठ के ताश कोनी खेली है, ना किसे की बैठक में बैठ के हुक्का पिया है, सब किमे खोस लेगी तू अपनी गैल। शर्म आवै तन्ने? इस कानी देख, लुक लुक के रोवै है यो। या इज्जत नै के समझेगी, ठीक? इसकी तो कोई इज्जत सै कोनी। माँ, मन्ने फैसला ले लिया है, मैं इसने 1% भी इस घर में ना रहण दूं, मैं सिर्फ इस छोरा नै रखूंगा। चल बेटा, और नजरां तै दूर हो जा। अरे आड़ै खड़ी खड़ी आंसू के टपकावै है? हाँ, घर तै लिकड़ जा, तेरे कोई जगह कोनी इस घर में। बेबे, हमने माफ कर दे, पर तेरा लोग ए जब ना राखणा चाहता तन्ने इस घर में, तो हम किस रिश्ते तै राखांगे? और जब टोक्या करते, जब तू ए कह्या करती कि मेरे लोग ने छुट्टी दे राखी है, तो आज हम तेरे लोग के ऊपर ना हो सकां। बस। माँ, इसका दो मार इसका धक्के और घर तै बाहर काढ इसने। हाँ, तो ठीक सै, ये इसकी छुट्टी है, छुट्टी है, चल उरे तै। लिकड़ जा आड़े तै। ठा ले अपना बैग ने। और दोबारा इस घरां ना बड़ जिए। चली जा आड़े तै। और ये झूठे आंसू और कड़े गेरिए, लिकड़ जा आड़े तै, दफा हो जा घर तै। चली जा इब। लिकड़ जा आड़े तै। बाबू, ठीक सै भाई, तो आगे करी। ठीक है के भाई? माँ, मैं छोरा नै किमे खुआ पिया द्यूं। जा। ठीक सै बाबू।